मिक्स बाय चंदन पांडे। बड़ी दिन से पड़ल रहे पीछा, ओकर पूरा ना भइल कबो इच्छा। ए सखी सुन रे, बड़ी दिन से पड़ल रहे पीछा, ओकर पूरा ना भइल कबो इच्छा। सखी रही हम अकेले आइल लफुआ के ले ले उतर रहे मोछ मुंडा सखी। लेके आइल रहे हीरो हुंडा सखी, ग्रीटिंग देख के भागले गो गुंडा सखी। लेके आइल रहे हीरो हुंडा सखी, ग्रीटिंग देख के भागले गो गुंडा सखी। म्यूजिक बाय मोहन यादव। देखी जे ओकरा के लागे बड़ी डर हो, कैसे बनाइब हमहू तहला भर हो। का जाने कहाँ से खोज पुछियाई, चक्कर काटेला 4 बेरा हमरा घर के। ए सखी सुन रे, देखी जे ओकरा के लागे बड़ी डर हो, कैसे बनाइब हमहू तहला भर हो। का जाने कहाँ से खोज पुछियाई, चक्कर काटेला 4 बेरा हमरा घर के। सखी बढ़ल परेशानी खाली करे छेड़े खानी, संगे ले ले रहे झुंडा सखी। लेके आइल रहे हीरो हुंडा सखी, ग्रीटिंग देख के भागले गो गुंडा सखी। लेके आइल रहे हीरो हुंडा सखी, ग्रीटिंग देख के भागले गो गुंडा सखी। म्यूजिक बाय मोहन यादव। रहेला 2 साल से हमारे फेरा में, परी जवानी जिया नऊ अनेरा में। आर्यन के बात के तना ले समझाई, सखी रे चंदन से कैसे बताई। ये सखी सुन रे, रहेला 2 साल से हमारे फेरा में, करी जवानी जिया नऊ अनेरा में। आर्यन के बात के तना ले समझाई, सखी रे चंदन से कैसे बताई। लागे करी उने माने डोले हमारो ईमान, खोली चोलिया के कुंडा सखी। लेके आइल रहे हीरो हुंडा सखी, ग्रीटिंग देख के भागले गो गुंडा सखी। लेके आइल रहे हीरो हुंडा सखी, ग्रीटिंग देख के भागले गो गुंडा सखी। मिक्स बाय चंदन